अरे लिसन, लिसन, मैंने कहा लिसन। अभी आयो जी, अभी आयो। पतो ना कम्मू को लहसुन की का जरूरत पड़ गई। ओ, मोए लगे कम्मू कछ बना रही दीखे, या मारे लहसुन मांग रही है। चल भैया, लानो तो पड़ेगो। ओ my God, मैंने आपसे लहसुन नहीं मांगा था, सिर्फ तुम्हें कॉल किया था। कल किया था? जी नहीं, कल तो मैंने कछ ना कर्यो। कल तो तुम्हारे हाथ पैरन में दर्द हो, तो कल तो मैंने तुम्हारे हाथ पैर ही दबाए। ओ my God, कैसे मेंटल से पाला पड़ा है। मेंटल ते चिंता मत करे, मैं साले मेंटल को ही तोड़ दूंगो तेल लगाए के, फिर देखूंगो कैसे पड़ेगो सास को। ओ my God, मैं कहती हूँ गेट आउट। गेट भेड़ दूं? अभी लो, अभी भेड़ूं गेट को तेल लगाए के। सकटुआ, देखिए, मोए ऐसो लगे जैसे लुक्का जा रो दीखे। हाँ भैया, लुक्का ही जा रह्यो है। सकटुआ। हाँ भैया, का बात है? मैं न्यो कह रहो, याकू आवाज मार ल्यो, आज याई ते मौज लेंगे। ठीक है भैया। लुक्का, ओ लुक्का, आजा भैया। लुक्का, बैठ जा। मैं न्यो कह रहो, कहाँ जा रहे हो? कई दिन में दिखाई दियो, कहाँ गयो? मैं तो कहीं ना गयो, मैं तो अपने घर के ही काम करूँ तेल लगाए के। चो भैया, या भाभी ना है? चौं, का बात है, मेरी बहू तो घर में ही है। अरे, तोकू पतो ना है, याकी बहू पढ़ी लिखी है, घर के सारे काम लुक्का को ही देखने पड़े हैं। सारे काम? हाँ भैया, सारे काम देखे है। अच्छा जी। हाँ, जैसे झाड़ू, बर्तन, कपड़ा और बहुत से काम है। अच्छा। हाँ भैया। फिर का बात है गई, काम तो करना ही पड़े। मेरी का बात है, जिनकी घरवाली एमए पास है ना पूरे नंबरन ते, उनके तो आदमी काम करेंगे ही। लुक्का भैया, तू ठीक कह रहो है। हमारी घरवाली भी 16वीं पास है, हमें भी घर के सारे काम देखने पड़े हैं। ठीक कह रहो भैया, हमारी घरवाली भी 17वीं पास है, हमें भी घर के सारे काम देखने पड़े हैं। अरे भैया, गे बीज तो हमारी अम्मा ने बोए। मैंने अम्मा ते कही ही, मेरे लइया बहू 16वीं पास ढूंढिए तेल लगाए के, पर अम्मा ने तो एमए पास ढूंढी है। अब तो भैया मोकू ही भुगतनी पड़ेगी। अरे भैया, पढ़ी लिखी जनानी ते तो सभी परेशान। खैर, छोड़ इन बातन को। ठीक कह रहो मोधुआ, इन बातन को छोड़, कोई गाना सुना दे। गाना सुनाऊं? हाँ, हाँ, कोई गाना सुना दे। चल भैया, सुनाऊंगो, पर मैंने बहुत दिन ते गायो ना है, पर तुम्हें गाना जरूर सुनाऊंगो तेल लगाए के। लुक्का, वा गाने सुनइए, जाकू तू दिल्ली जाके सोनोटेक में गाने की कह रो। अरे हाँ, गो तो बहुत जबर गानो है बेटा, वाकू तो मैं सोनोटेक में ही गाऊंगो तेल लगाए के। रे, पहले हमकू तो सुना दे यार, दिमाग खराब है रो है। हाँ लुक्का भैया, सुना दे ना। हाँ, हाँ, सुना दे भैया, सुना दे। जब ज्यादा जोर कर रहे हो तो सुनाना तो पड़ेगो ही। हाँ, हाँ, सुना। तो सुन लो, सुनाऊंगो अपबीती। घर को काम करूं मैं सारा, बहू शर्म ना करती है, वो नहीं किसी से डरती है। घर को काम करूं मैं सारा, बहू शर्म ना करती है, वो नहीं किसी से डरती है। ना काऊ से डरती है, वो ना काऊ से डरती है। गो फोन पे सब दिन बतरावे। के डिस्को जावे है। छोड़ के डिस्को जावे है। बाकी नाए समझ में आवे है। बाकी नाए समझ में आवे है। वो तो प्लीज thank you कह कह कर अपनी मनमानी करती है, वो ना काऊ ते डरती है। घर को काम करूं मैं सारो, बहू शर्म ना करती है, वो ना काऊ ते डरती है। ना काऊ ते डरती है, वो ना काऊ ते डरती है। पप्पू चौधरी ये कहते हैं, पप्पू चौधरी ये कहते हैं, पप्पू चौधरी ये कहते हैं, जो मर्द गुलाम बने रहते हैं, मर्द गुलाम बने रहते हैं, उनको सरेआम गधा कहते, बहू घर को मंदिर करती है, वो ना काऊ ते डरती है। घर को काम करूं मैं सारो, बहू शर्म ना करती है, वो ना काऊ ते डरती है। ना काऊ ते डरती है, वो ना काऊ ते डरती है। आ गए? कर आए कमाई? जीवन में कुछ करना है या नहीं, या फिर ऐसे ही चप्पल छटकाते रहोगे? अगर कुछ करते धरते नहीं हो तो कम से कम इंसानों की तरह तो रहो। ओह, मेरे फ्रेंडों के पति कितने स्मार्ट बन के रहते हैं। ओ my God, मैं क्या करूं? कभी अपने शीशे में जाकर शक्ल देखी है? साबुन मोल का आता है, पानी तो मोल का नहीं आता। ओ my God, ये नहा भी नहीं सकते। ठीक है जी, अभी नहा रहूं तेल लगाए के। सुनिए, सब बाल वगैरह कटवा लो। अच्छा, अभी सारे बाल कटवा के आ रहूं। ठहरिए, मैं ब्यूटी पार्लर जा रही हूँ और हो सकता है वहाँ से डिस्को निकल जाऊँ। लो, कुछ पैसे ले जाओ और सारे बाल साफ कराकर लौटना। ठीक है जी, मैं आज सारे बाल ही साफ करा के लौटूंगा। अस्सलाम वालेकुम भाईजान, आइए, बैठिए। बाल कटवाने हैं क्या? और का मैं यहाँ घी बूरा खाने को आयो हूँ? बाल ही कटवाने। पर न्यो बता, मोते कै पैसा लेगो तेल लगाए के? 10, 15, 20, कुल 45 रुपए लगेंगे भाईजान। हैं? 45 रुपए लगेंगे? ये रेट तो भाईजान मैंने आपके लिए ही लगाया है, वरना काम तो 50 रुपए का है। यार लुक्का, तो पे तो पैसा कम है तेल लगाए के। कितने पैसे हैं भाईजान? मो पे तो 5 रुपया है। कुल 5 रुपया? हाँ, एक काम कर, 5 में जितने बाल कटे उतने काट दे तेल लगाए के। अरे कोई बात नहीं, तू भी क्या याद रखेगा, किसी रईस नाई से पाला पड़ा है। जा, दो चार बाल इधर या उधर। अबे मैं भी पैसे का मुंह नहीं देखता। ठीक है भैया। बैठो कुर्सी पर। अबई बैठ रहा हूँ कुर्सी पे तेल लगाए के। बैठो भैया, याद करोगे क्या कटिंग की है। अरे हमें याद करने ते का मतलब, हमें तो के सारे बाल सफा कराने हैं। अरे मैया री। अरे के का कर दियो? मेरी तो बहू मारेगी घर जाके तेल लगाए के। अरे मैया। अबे रो क्यूँ रहे हो? माशाअल्लाह, जितने पैसे दिए थे उतने के बाल काट दिए। अबे दो चार बाल ज्यादा काट दिए। माशाअल्लाह, कितने स्मार्ट लग रहे हो। खुदा कसम, नूर आ रहा है। बेटा, मेरे तो मजे आ गए। कम्मो भी ऐसे ही कह रही, के दुनिया के आदमी हैंडबॉल पे माट बने रहते। बेटा, मैं तो ऐसे ही बन गो, तेल लगाए के। बेटा, मेरी कटिंग देख के कम्मो खुश है जाएगी। अब तो मैं अपने घर को जा रहा हूँ। आहा, ओ, आ, ई, बेटा, मजे आ गए। चोर, चोर, बचाओ, चोर, चोर! मैं, कम्मो, मैं। अरे मैं तेरो लुक्का। अरे कम्मो, ओ कम्मो, मैं तेरो लुक्का। चोर डकैत लुक्का बनकर मेरे घर में घुस आया। अभी बताती हूँ। ये ले, ये ले, अरे मर गो, ये ले। आय मर गो। अभी तो पुलिस का मजा और चखाऊंगी। आय। हाय दैया रे दैया, ये बहू किसे पीट रही है? हाय राम, पल्लो पर गई। ये तो अपने खसम को ही पीट रही है। अरी बहू, तनक भी शर्म लिहाज ना रही, कतई उतार के फेंक दई। ए, चार दिन को भैया के यहाँ जापो करने कहाँ चली गई? याने तो घर का नरक बना दिया। मार मार के मेरो बेटा लुक्का याने गंजो कर दिया। हद कर दई। अरे लुक्का के बापू, देख ले बहू के नजारे। अरे याने तुम्हारे बेटा का क्या हाल बना रखा है। और तुम तो बड़ी हौस ते बहू ब्याह के लाए हैं। अरे तुम्हें का पता लुक्का के बापू, कितने बोल कबूल करे मैंने जब लुक्का हुआ। तुमने तो चार बोरी शक्कर बांटी पूरे गांव में। और याद है, बिटारा पे चढ़ के तुमने फूल का बेला बजाया। अरे तुम्हारे तो दिल का टूक हो। ए, क्यों शोर मचा रही हो? मैंने क्या कर दिया? क्या शकल बना रखी है? मैंने तो इनके लिए पैसे दिए थे कि ये बाल दाढ़ी बनवा कर आओ, लेकिन ये तो और बुरी से बुरी शकल बना कर आए हैं और चोरों की तरह घर में कूदे हैं। ओ माई गॉड, मेरी तो नाक में दम आ गया है। इस घर में रहते रहते मेरा तो दम घुटने लगा है। क्या कहेंगी मेरी फ्रेंड्स कि ये कम्मो का हस्बैंड है। अब मैं इस घर में बिल्कुल नहीं रहूंगी। अपने डैडी के यहाँ वे दोस्तों में शान से रहूंगी। रहे या मत रहे, तेरी मर्जी। घर में आने की देर ना हुई, मेरो तो सर फट्यो जाए। संभाल लुक्का या पटरानी को। अब तो मोए ए संभालनी पड़ेगी, और कौन संभालेगो? कम्मो, ओ कम्मो, कम्मो, देखी तैने ही तो कही के ये सारे बाल कटवा के आओ। तैने ही तो मोकू पैसा कम दिए, जितने पैसा दिए उतने के बाल काट दिए। या में मेरी कोई गलती ना कम्मो। तोकू मैं चोर और भौंड़ो लग रहा हूँ? नाई को न्यो कह रो, गे इंग्लिश स्टाइल के बाल हैं। बेटा, गे अमिताभ बच्चन कटिंग है। पतो है मैं कितना माट लग रहा हूँ? जब मैं सर में तेल लगाए के, आंखों में काजल डाल के निकलूंगो ना, छोरी देखती रह जाएंगी मेरी माई को। ओ माई गॉड, मैं एक पल भी ऐसे मेंटल के पास नहीं रहूंगी। कम्मो, तू मोए छोड़ के मत जा, मैं तेरे बगैर मर जाऊंगो, मर जाऊंगो तेरे बगैर। जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। मत जा कम्मो मेरी जान, मेरी जान, मैं तोकू तंग करूँ ना। मत जा कम्मो मेरी जान, मेरी जान, मैं छोड़ के मत ना जावे, लुक्का रो रो के मर जावे। कम्मो छोड़ के मत ना जावे, लुक्का रो रो के मर जावे। तेरे जोड़ूं, तेरे जोड़ूं, तेरे जोड़ूं दोनों हाथ, है हाथ मैं तोते कछु कहूँ ना। मत जा कम्मो मेरी जान, मेरी जान, मैं तोकू तंग करूँ ना। कामनी ते मैं बन गई कम्मो, बालम मुझको मिला निकम्मो। कामनी ते मैं बन गई कम्मो, बालम मुझको मिला निकम्मो। मेरा पीला, मेरा पीला, मेरा पीला पड़ गया गात, हाय गात का, या मैं कती लहूँ ना। मत जा कम्मो मेरी जान, मेरी जान, मैं तोकू तंग करूँ ना। तेरे बिन मैं रह ना पाऊं, बिन तेरे कम्मो मर जाऊं। तेरे बिन मैं रह ना पाऊं, बिन तेरे कम्मो मर जाऊं। तू मान, तू मान, तू मान ले मेरी बात, है बात है साची झूठ कछु ना। मत जा कम्मो मेरी जान, मेरी जान, मैं तोकू तंग करूँ ना। मान गई पिया अब ना जाऊं, बिट्टू संग सोनोटेक में गाऊं। मान गई पिया अब ना जाऊं, बिट्टू संग सोनोटेक में गाऊं। मैं तो रहूं, मैं तो रहूं, मैं तो रहूंगी तेरे साथ, हाय साथ, बिन तेरे सांस लूं ना। मत जा कम्मो मेरी जान, मेरी जान, मैं तोकू तंग करूँ ना। ठीक है, मैं नहीं जा रही। अरे बाबा, पर कोई काम तो करो। ठीक है कम्मो, मैं करूँगा और खूब पैसा कमाऊंगा तेल लगा के, तोकू जलेबी लेके आऊंगा। मैं कुछ काम करने की सोच रहा हूँ तेल लगा के। हाँ भैया, महंगाई बहुत है गई है, बगैर कमाए आदमी की अब पेश ना पड़े। भैया, मोकू कोई काम बताओ, मैं का काम करूं तेल लगाए के? एक काम तो भैया हमारे दिमाग में भी है। बता भैया, का काम है? पर तो पे है नी को ना है। भैया, तू बता तो सही, मैं सारे काम कर लूंगो। कर लेगो? बिल्कुल कर लूंगो, मैं बहुत परेशान हूँ भैया। तो सुन, काई स्कूल पे जाके गज्जक बेच, गज्जक। हैं? गज्जक में बहुत ही कमाई है। अच्छा जी। हाँ भैया। ठीक है, तो या काम कू तो मैं आज ते ही जोर दूंगो। ठीक है भैया। अच्छा जी, राम राम। राम राम भैया, राम राम। कम्मो, मैं आएगो, मैं तो आएगो। क्या है, क्यों शोर मचा रखा है? क्या पा गया? कुछ करने धरने की कही थी, उस पर तो ध्यान दिया नहीं। यारों में गाल बजा कर आ गए। ना कम्मो, ऐसी बात ना है। तो और क्या बात है? मैं कछ करने की सोच रहा हूँ। अब तू ही बता, मैं का काम करूँ? तू तो पढ़ी लिखी है, तू तो एमए पास है पूरे नंबरन ते। वो सब तो ठीक है, पर करना तुम्हें है। जो तुम्हारे मन में है वो करो, मेहनत करो, आगे बढ़ो। तो सुन कम्मो, जाड़े चल रहे हैं, सकटुआ मोधुआ भी कह रहे मोते के जाड़े में गज्जक का काम बहुत जोर ते चले। सब लोग जाड़ेन में अपनी अपनी बहुअन को बता दूं, गज्जक लेके जामें और आमदनी भी अच्छी है जावे। ठीक है बाबा, मैं कब मना कर रही हूँ, इसी काम को कर लो, इसी के डीलर बन जाओ ना। ठीक है कम्मो, या काम कू तो मैं आज ते ही जोड़ दंगो तेल लगाए के। ठीक है, कर लो, पर करोगे किससे, दांतों से? बिजनेस को भी पैसा चाहिए, पैसा। हाँ कम्मो, गे तो सही कह रही है तू, गे तो मैंने सोची भी नाई, पर तू चिंता मत करे, मैं सारे घर के पिछवाड़े वाली कुर्री कू, बिटौरा कू, और तो और मैं सारे कटरा कू भी बेच दंगो। चिंता मत करे तू बिल्कुल भी। तू चिंता मत करे, शर्म नहीं आती? ठहरो। ये लो, जाकर लक्ष्मी माँ को नमस्कार करके काम शुरू कर दो। ठीक है कम्मो, ठीक है, मैं अबई जा रहा हूँ। Oh my God, what nonsense! करारे मेवे, ओए करारे मेवे, ओए करारे मेवे। ओ, या को मतलब आवाज लगाने ते ज्यादा बिक्री होवे। बेटा लुक्का, तू भी अपनी आवाज लगा, जब ही गे आंगे गज्जक लेवे कू। ओए होए, लाल हो रही है गज्जक, लाल हो रही है गज्जक। ओए होए, आज तो लाल हो रही है गज्जक। मेंटल, कमबख्त मरा। आज जो गेट पर गज्जक वाला गज्जक बेच रहा है, मेरी लाल साड़ी को देखकर आवाज लगाने लगा, "लाल हो रही है गज्जक, लाल हो रही है गज्जक।" अच्छा, उसकी ये मजाल! एक बार राखी को भेजते हैं, इसने हरी साड़ी बांध रखी है। ओए होए, हरी हो रही है, ओए होए, हरी हो रही है गज्जक, हरी हो रही है गज्जक, ओए होए, हरी हो रही है गज्जक। बदतमीज कहीं का। सोनिया, ये तो बड़ा बदतमीज आदमी है। मेरी हरी साड़ी को देखकर ना आवाज लगाने लगा, "हरी हो रही है गज्जक।" अच्छा, उसकी ये मजाल, उसे अभी मजा चखाते हैं। ओए होए, ओए होए, काली हो रही है गज्जक। ओए होए, आज तो काली हो रही है गज्जक। ओए होए। ये ले, आए, ये ले। मर गो, और ले, मर गो, ये ले, मर गो, ये ले, आए, ये ले। अरे भैया। ओए होए, अब आयो मजा। आज तो खूब कुट रही है गज्जक, खूब कुट रही है गज्जक, खूब कुट रही है गज्जक। अरे मर गो, अरे कम्मो, अरे मोए बचा ले, कम्मो मोए बचा ले। अरे मोए नो पता ही कि ऐसी कुटाई होवे गज्जक की एजेंसी में। अरे मोकू बचा ले कम्मो, मोकू बचा ले। क्या हुआ? अरे मोए ना करनी गज्जक की एजेंसी, मोए ना करनी। मोए का पता ही के गज्जक की एजेंसी में कुटाई होवे है तेल लगाए के। अरे बाबा, क्या बात हुई? कुछ बताओ तो सही। अरे बात का हुई, मैंने गज्जक की एजेंसी स्कूल के गेट पे खोल दई और वहाँ बैठ गयो और दूसरी माई कू मूंगफली वारो आवाज मार रो। फिर? अरे फिर का, वहाँ नई नई छोरी आई सज धज के। फिर क्या हुआ? फिर का, मैंने देखो मूंगफली वाले ने आवाज लगाई, "करारे मेवे, करारे मेवे।" देखा तो लौंडिया मूंगफली लेन लगी। मैंने सोची आवाज लगाने ते ज्यादा बिक्री होवे, मैंने आवाज लगानी शुरू कर दई। कैसी आवाज लगाई? अरे गेई लगाई, "लाल हो रही है गज्जक, लाल हो रही है गज्जक।" फिर? अरे फिर का? अरे कोई ना आयो। फिर क्या हुआ? फिर मैंने आवाज लगाई, "ओए होए, हरी हो रही है गज्जक, हरी हो रही है गज्जक।" Well done. फिर क्या हुआ? अरे फिर का हो तो, फिर का, लौंडिया मुंह बना के चली गई। फिर मैंने आवाज लगाई, काली हो रही है गच्चक। अरे मैंने के आवाज लगाई के एकदम ते कई बिजारनी सी मोह पे टूट पड़ी। अर मेरे ऊपर दे सैंडल, दे सैंडल, मेरो सारो हिसाब किताब बिगाड़ दियो। अरे मो का पता ही के गज्जक की एजेंसी में कुटाई करे छोरी। अरे मो बचा ले कम्मो, मो बचा ले। अरे जल्दी ते संकल लगा दे, मेरी कती यहाँ भी आके गज्जक कूट जा। अरे लगा दे संकल। हाय। इसका मतलब ऐसे की तुमने एजेंसी, ऐसे होता है क्या बिजनेस? तुमने एजेंसी बेजेंसी के नाम पे लड़कियों को छेड़ा है, उनकी इज्जत से खेले हो। तुम्हें शर्म नहीं आती? मेरी नजरों से दूर हट जाओ। चुल्लू भर पानी में नहीं मरा जाता? मैं यहाँ एक पल नहीं रहूंगी। मैं आज ही अपने डैडी के पास चली जाऊंगी। कैसे बुद्धू को मेरे भाग्य में लिख दिया है। क्या क्या नहीं सहा मैंने इस घर में। मेरी शादी को 4 साल हो गए, कुछ नहीं सुख देखा। रानी, मोना, टीना पे चार चार बच्चे हैं और पांचवां होने वाला है और यहाँ चूहे का बच्चा भी नहीं है। चिंता मत करे कम्मो, तू चिंता मत करे, अब मैं कोई और काम ना करूंगो, बस बालक ही करूंगो। तू चिंता मत करे कम्मो, चिंता मत करे। ओ my God, idiot! ओफो, मैं अब यहाँ एक पल नहीं रुकूंगी। मैं आज ही अपने डैडी के पास चली जाऊंगी। अरे कम्मो, ऐसो मत करे, ऐसो गजब मत ढावे कम्मो। अब तू जैसे कहेगी, मैं ऐसे ही करूंगो। कम्मो, तू मो छोड़ के मत जाइए, तू मो छोड़ के मत जाइए, नहीं तो मैं अरहर के पेड़ पर लटक के मर जाऊंगो। मैं कुछ सुनना नहीं चाहती। गेट आउट और जाकर बैद जी से दवा लगवा लो। हाँ कम्मो, मैं भी जा रहा हूँ बैद जी पे दवा लगवाने को, पर तू मो छोड़ के मत जाइए, नहीं मैं तेरे बगैर मर जाऊंगो तेल लगा के। मो छोड़ के मत जाइए कम्मो, मैं मर जाऊंगो। बैद जी, ओ बैद जी, मर गयो बैद जी, मर गयो, मर गयो बैद जी। अरे वैद जी तो जिंदा हैं, मगर लुक्का बेटा, तुम्हें क्या हुआ? क्या एक्सीडेंट हो गया या कहीं झगड़ा वगैरह हो गया है? बैद जी, ना कोई एक्सीडेंट होयो। और? और ना कोई झगड़ा होयो। अरे गज्जक कुट गई, गज्जक, गज्जक कुट गई। गज्जक कुट गई? हाँ बैद जी, गज्जक कुट गई। अरे गज्जक कुट गई तो कुट जाने दो, तुम्हें क्या हुआ? अरे बता रहा हूँ बैद जी, बता रहा हूँ, अभी बताऊंगा। हाँ बताओ और चुप हो जाओ। बैद जी। हाँ? मैंने कम्मो के कहने ते गज्जक की एजेंसी ले लई। तो? और गज्जक को बिजनेस कर्यो, बिजनेस। तो फिर आगे क्या हुआ? आगे का हुयो? जमींदार की लौंडियन ने अपनी सहेलिन के संग मिलके स्कूल के गेट पे ऐसी कुटाई करी, ऐसी कुटाई करी, मेरो सारो हिसाब किताब बिगाड़ दियो। अच्छा? मोए मालूम है बैद जी। का? चेटा लाल ने जमींदार के खेत में ते तिल चुराए होंगे। तो? और जमींदार की लौंडियन को पता चल गई है, जब ही तो वाने चोर समझ के मेरी कुटाई करी है। ओफो, तो तुम्हारी बिजनेस में फिटनेस हो गई। का? बैद जी, फिटनेस है गई? हाँ, फिटनेस हो गई। ये कौन सी बीमारी है बैद जी? अरे, कभी-कभी जवानी में ये बीमारी लग जाती है, मगर तुम चिंता मत करो, मैं तुम्हें दवा दिए देता हूँ। ठीक है बैद जी। ये लो गोली, खा लेना और ये मरहम लगा लेना। और सुनो, दवा खाली पेट मत लेना। ठीक है बैद जी, खा लूंगा मरहम, लगा लूंगा दवा। का खा के लेऊं दवा? अरे कुछ भी खा लेना, कोई फल वगैरह। ठीक है जी, ऐसी करूंगा। आय, अरे री, अब कैसे होएगी? आय, चोट गहरी है। आय। भैया, कछ फल खा के ही दवा लेनी पड़ेगी, कछ फल खा के ही लेनी पड़ेगी भैया दवा तो। खाली पेट तो लेनी ना, बैद जी ने मना करी दई है, कदी और कछ बीमारी बन जावे। ए, तरबूज बारो, चल याई ते बूझ ले, कैसे दिए गे तरबूज? ले लो भैया, बोहनी का समय है। अगर एक तरबूज लोगे तो 1.25 रुपए का मिलेगा और दो तरबूज लोगे तो 2 रुपए के मिलेंगे। अरे दोनों को यान दे। लो भैया, तरबूज बहुत मीठे हैं, याद करोगे खाकर। अरे, हमें तो गे फल खा के दवा खानी है, हमें का करनो है? अरे भैया, ये क्या कर रहे हो? गोली तो खाते हैं और मरहम लगाते हैं, आप तो बिल्कुल उल्टा कर रहे हो। अरे बैद जी ने जैसे बताई है, ऐसे ही तो करूंगो। तेरे बाप दादन ने बड़ी दवा खाई है, तू बनो डाकदर। ठीक है भाई, आपकी मर्जी। लुक्का, ओए लुक्का, तोए ढूंढती बैद जी के यहाँ पहुँची बेटा। मोए मालूम परी है तोए टेटनस है गई है। अरे अम्मा री हाय। अरे मेरे बड़ी खतरनाक बीमारी है गई है माँ। अरे मेरे टेटनस की बहन फिटनेस है गई है। अब मैं ना बचूंगो। कम्मो, अरे कम्मो, मोको बचा ले, मोको बचा ले। अरे बेटा, कम्मो घर पे ना आई, तोए छोड़ के अपने बाप के घर को चली गई। तेने सिर चढ़ाई बहू। कहा? कम्मो घर छोड़ के चली गई? अरे कम्मो, तू मोए छोड़ के चली गई री। हाय, मैं तो तेरे बगैर तेल लगाए के मर जाऊंगो री। हाय, अरे तू तो मोकू अपनी माँ ते भी प्यारी लगे ही री। हाय, अरे अभी बालक करने को टेम आयो, अब मैं कैसे करूंगो री? हाय, अरे कम्मो, मैं तेरे बगैर सन के पेड़ पे चढ़ के मर जाऊंगो री। अरे कम्मो, अरे अभी तो टेम आयो हो, मैं तेरे दो चार डांटले कर देतो। अरे मैं तेरे बगैर कैसे करूंगो री? हाय। कैसे गधे की तरह रंभा रो है, जैसे तेरी अम्मा मर गई हो। वा हूर की परी को इतनो रंभा रो हो, इतनो तो जब भी ना रोयो जब तेरे बापू मरे। अरे बापू मरे तो तू और कर लेती। अब मैं कैसे करूंगो? मैं तो अपनी बहू का अकेलो ही हूँ। बुरी शक्ल के, ये फोटे मुँह ते जबान संभाल के बोल। तू ही अपनी बहू के अकेलो है, औरन के तो चार चार खसम होवे हैं। अरे मोए कछ ना पतो। अरे मेरी चम्मच, तू मोए छोड़ के कहाँ चली गई? फूफा की कसम, मैं तेरे बगैर मर जाऊंगा। अच्छा बेटा, अब रोवे मत, चुप है जा। कम्मो को बुलाएंगे, ऐसो ना हुए रोने ते तेरो कलेजा बाहर आ जाए। अरे कहीं करेजा बाहर ना आ रो तेल लगाए के। मेरा करेजा तो कम्मो के पामन में ही रहवे। अच्छा मेरे लाल, चुप है जा। देखियो, गे लोग कहा कहेंगे, बहू के मारे रो रो है। अरे गे कहा कहेंगे, इनकी बहू का एमए पास है। अच्छा, अब तू चुप है जा और घर को चल, बहू को बुला लेंगे या जाके तू ले आइयो। खा फूफा की कसम? हाँ, तेरे फूफा की कसम। तो ठीक है, चल घर। घर चल के फूफा जो तोकू टैटी का अचार लाए, जब मैं तेरे पेट में हो, वा टैटी के अचार ते मोए दो रोटी दे दिए, मेरा जी साफ है जाएगो। ठीक है, चल। चल रहा हूँ अम्मा, चल रहा हूँ। पापा, पापा। अरे शायद कामनी आ गई। नमस्ते पापा। अरे बेटी कामनी, आजा, सब ठीक ठाक तो है ना? चुप हो जा, चुप हो जा, रो मत। पापा, कुछ ठीक नहीं है, मेरा जीवन तो नरक हो गया है। जब मैं पढ़ती थी, लिखती थी, शॉपिंग जाती थी, पिकनिक जाती थी, अब तो पापा, मैं उस जाहिल के साथ कम्मो हो गई हूँ। कम्मो, उफ my God, कम्मो। कोई बात नहीं बेटी, कोई बात नहीं, ये सब तो गृहस्थी में चलता रहता है। और आजकल के लड़के प्यार से कुछ और ही प्यारा सा नाम रख लेते हैं। वो सब तो ठीक है पापा, पर मेरा तो भाग्य ही फूट गया। ऐसा क्या हो गया बेटी? पापा, वो बिल्कुल जाहिल गंवार उल्लू है पापा, उसे किसी बात का ज्ञान नहीं है। मैंने उसे बहुत निभाया, अब मेरे बस में नहीं है। ऐसी तो कुछ बात नहीं बेटी, तेरी मौसी ने ही तो लड़का पसंद किया था, बताया था अकेला लड़का है, काफी जमीन जायदाद है। बेटी राज करेगी राज। नहीं पापा, ऐसा कुछ नहीं है, मेरे साथ धोखा हुआ है, धोखा। अच्छा? हाँ पापा। तो आ गई लाडली यहाँ मटर गश्ती करने को। चार दिन ससुराल में करके नहीं खाया गया। मैं देखूंगी कैसे मौज में रहेगी। ये सोच रही होगी कि बाप की सारी जायदाद को हड़प लूं। तुझे भी मैंने छींक नहीं दिवाई तो मेरा भी नाम सत्तो नहीं, सत्तो। अरे मेरी बेटी, मेरे लाडो, तू आ गई। और सुना, तू ठीक तो है ना? किसी बात की कोई परेशानी तो नहीं? ना मौसी, सब ठीक ठाक है। चल, आ जा, हाथ पैर धो ले, मैं तेरे लिए चाय बनाती हूँ। हाँ बेटी, तू चाय पानी पी और अपनी मौसी से बात कर। मैं सत्संग में जा रहा हूँ। गांव में बहुत बड़े महात्मा आए हुए हैं, बड़े ज्ञान ध्यान की बातें सुनाते हैं। कल वल को तुम भी चलना। भैया लुक्का, मैं तो सूधो खेत पे ते ही आ रहा हूँ, तेरे तो डांको सो पड़ गयो। बड़ो जुल्म होयो भैया, भाभी चली गई कहीं यहीं परसों। बिल्कुल भी कच्चो जी मत करे, बता का परेशानी है? परेशानी? सुन लो भैया। सुना। ये है परेशानी। मोए कम्मो छोड़ चली गई। ओ, मोए कम्मो छोड़ चली गई, लगा गई तालो रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई चालो रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई चालो रे। हर बात पे झगड़ा करती, तो नहीं किसी से डरती, अपनी मनमानी करती, बस क्रीम लिपस्टिक मलती। ओ, हर बात पे झगड़ा करती, तो नहीं किसी से डरती, अपनी मनमानी करती, बस क्रीम लिपस्टिक मलती। ऐसी कटिंग करा के रखती, ऐसी कटिंग करा के रखती, लगे मधुबाला रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई चालो रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई चालो रे। मैंने अम्मा लाख मनाई, मत ला एमए पास लुगाई। जब ते मेरे घर में आई, मेरी जान तबाही में आई। हो, मैंने अम्मा लाख मनाई, मत गई, चालो रे। मैं रंगा हूँ वा के रंग में, पर प्यार ना वा के दिल में। मेरे मन की बात न समझे, डारो ऐसी मुश्किल में। हो, मैं रंगा हूँ वा के रंग में, पर प्यार ना वा के दिल में। मेरे मन की बात न समझे, डारो ऐसी मुश्किल में। गावे पप्पू चौधरी स्वर में, गावे पप्पू चौधरी स्वर में, सरदार नगर वाला रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई, चालो रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई, चालो रे। मोए कम्मो छोड़ चली गई, लगा गई तालो रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई, चालो रे। मेरे घर को कर गई नाश, कर गई, चालो रे। भैया, ये तो बड़ी परेशानी की बात सुनाई तैने। कच्चो जी बिल्कुल मत करे, हिम्मत ते काम ले, भगवान सब भली करेंगे। भैया, मैं बिना कम्मो के रहूंगो ना तेल लगाए के। अब बताओ, वाकू कैसे लेके आऊं? अरे लुक्का, तू एक काम कर। हाँ बता भैया, का काम करूं? एक काम कर, अपने संग हंसराज जी को ले जा। हंसराज जी? अरे हाँ हंसराज जी, जो सोनोटेक के मालिक हैं। अरे, मैं खूब अच्छी तरह जानू हंसराज भैया को, गो मेरी शादी में भी आए। हाँ हाँ, अब तो वो ही लिवा के ला सके हैं, और काई के बस की ना है। अच्छा जी। हाँ, और एक बात सुन, जिनकी बहू ऐसे छोड़ के चली जावे है ना, उन्हें हंसराज जी लिवाए के लावे हैं। जब सुन लेगी कि हंसराज जी आए हैं, तो लुक्का तेरे संग कम्मो गोली की चोट पे आवेगी। अच्छा भैया। हाँ, और एक काम की बात सुन, ऐसी बात सुनने में आई है कि 50-50 कोस तक जब काई की छोरी अपने आदमी को छोड़ के घर आ जावे है ना, तो छोरी की माँ कहवे कि बेटा वापस चली जा, वापस चली जा, वरना हंसराज जी आ जाएंगे। तो ठीक है भैया, मैं आज ही हंसराज भैया को लेके जा रहा हूँ। ठीक है भैया, जा। अच्छा भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। अरे लुक्का, ओए लुक्का, कहाँ मर गयो जाके? अरे अम्मा, मैं तो यहीं हूँ, बता का बात है तेल लगाए के? अरे बेटा, मेरी पिंडली फटी जाए, दो दो हाथ मार दे। अरे तेरी पिंडली में तो हाथ मैं दो चार दिन बाद भी मार दूंगो, पहले मैं ससुराल ते कम्मो को ले आऊं। रे लुक्का के बापू, तुम मोए छोड़ के चले गए। के सत्यानाशी तो मेरी सुनता ही ना है। रे या की जगह मेरे ईंट पैदा है जाती, तो कम ते कम कई खोर में ता लगती। माँ, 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 तू रोवे मत ना, तू रोवे मत ना। मैं माँ कम्मो को लेके आऊंगो और तेरी खूब सेवा करवाऊंगो तेल लगाए के। बहू को का दांतन ते लेके आएगो? घर में तो फूटी कौड़ी भी ना है, 100-200 रुपया तो चाहिए, कछु लेके भी तो जाएगो, बाजार को मामलो है। तू चिंता मत करे, पैसा की कोई जरूरत ना है। एक तो लेके जाऊंगो कांसी फल, एक गुड़ का भेला। शहर वाले को तो कांसी फल अमृत है अमृत, उनको काय को मिले खावे को कांसी फल। तू चिंता मत करे, मैं अभी जा रहा हूँ। ठीक है, जा तू बहू को लेके आ जा। मम्मी जी, पामन लगूं। जीते रहो बेटा, बने रहो, दूधो नहाओ पूतो फलो। बहन जी, पामन लगूं। अरे रे रे, ये क्या कर रहे हो? मैं तो आपकी साली हूँ और आपसे बहुत छोटी हूँ। आप तो मुझ पर पाप चढ़ा रहे हो। अजी, सारा पाप चढ़ जाएगो। सारे के मार मार के लाठिन के सिर फोड़ देंगो। सारो पाप ही है गयो जो चढ़ जाएगो। हम तो बेकार ही रहे। मेरो नाम भी लुक्का है, लुक्का। अच्छा बताओ, सब ठीक ठाक है? हाँ जी, सब ठीक ठाक है, पर कम्मो कहाँ है? मैं वाकू जलेबी ले आया हूँ, दिखाई ना दे रही, कहाँ चली गई कम्मो? महारानी जी आराम फरमा रही हैं, जब से आई हैं, कुछ करना ना धरना, बस इसको तो सब कुछ खाट पे ही दे दो करके। बाप की ज्यादा लाडली है, सिर चढ़ा रखी है। रोज तीसरे दिन महारानी मायके चली आती हैं, काम काज कुछ बस की नहीं। मैंने लाखों में एक लड़का देखा, रंग रूप से, बोलने चालने में और घर परिवार में क्या कमी है दामाद जी? मैंने आपके साथ अच्छा नहीं किया, आपकी लाइफ डिस्टर्ब कर दी। ना मम्मी जी ना, तुमने तो बहुत ही पुण्य का काम करो तेल लगा के। मेरे संग तुम्हारे बहुत एहसान है, मैं जिंदगी भर ना भूलूंगो। भगवान तुम्हें हर जन्म में मेरी बहू की माँ बनावे तेल लगाए के। वो तो ठीक है, पर कभी-कभी मेरा मन तुम्हारी तरफ सोचकर बहुत दुखी हो जाता है कि राजकुमार जैसे जमाई को कितना तंग कर रही है। कोई बात ना है, घर परिवार में ये सब तो चले ही है तेल लगाए के, पर कम्मो को जलेबी दे दो, ठंडी है जाएंगी तेल लगाए के, पिन्नी में दुबका के लाया हूँ मैं। वो तो ठीक है, पर जमाई राजा सिर मत चढ़ाओ, वरना बहुत दुख देगी तुम्हें। अब की ले जाके बिल्कुल मत भेजना, ठीक है? ठीक है मम्मी जी, तुम बिल्कुल चिंता मत करो, तुम्हारी बात को पानी दूंगो। अभी तो कम्मो बालक है, सब समझ जाएगी तेल लगाए के। कम्मो, अरे मेरी कम्मो, तू ठीक तो है ना तेल लगाए के? ले जलेबी खा ले, मीठी है, मीठी है कम्मो, खा ले। खाइए, खाइए, आप ही खाइए और साथ में अपने दोस्तों को खिलाइए। No thanks. अरे कम्मो, ऐसो मत करे, तोकू पतो ना है, माँ के पेटीकोट के नेफे में ते पैसा चुरा के मैं तोकू जलेबी लाया हूँ। मीठी है कम्मो, खा ले, बहुत मीठी है, बहुत ही मीठी है, खा ले। मैंने कहा ना, मैं नहीं खा रही, और यहाँ से चले जाओ, मेरा पीछा छोड़ दो। गे का कह दी कम्मो तैने मोते? तेरो मेरो तो जन्म जन्म को साथ है तेल लगाए के। मैं तोता, तू मेरी मैना। मैंने कहा ना, मेरा भेजा मत खाओ और यहाँ से चले जाओ। ऐसे कैसे चले जाऊंगो अपनी मैना के बिना? तू तो मोकू अपनी माँ ते भी प्यारी लगे तेल लगाए के। वे गोरी सुन ले मेरी बात, अपने घर को चल मेरे साथ, हाथ से हाथ मिला ले री। मायके घर ते अपने घर को कदम उठा ले री। मायके घर ते अपने घर को कदम उठा ले री। रे लुक्का ना जाऊं तेरे संग, सारी फैमिली मुझसे तंग, उस घर अब नहीं जाऊंगी। मायके घर में रहकर ही मॉडर्न बन जाऊंगी। मायके घर में रहकर ही मॉडर्न बन जाऊंगी। थोड़ा तरस तू मुँह पे खा ले, अपने गले ते मोए लगा ले, जी को चैन परे गोरी। माँ के धोरे चल लुक्का तेरो नीर भरे गोरी। माँ के धोरे चल लुक्का तेरो नीर भरे गोरी। ऐसी बातों से नहीं डरती, तेरी माँ ही क्यों नहीं मरती, जब भी मैं नहीं जाऊंगी। फ्रेंड्स के संग में मिलकर अब मैं मौज उड़ाऊंगी। फ्रेंड्स के संग में मिलकर अब मैं मौज उड़ाऊंगी। लेवे आयो कम्मो तोकू, खाली भेज ना तू मोकू, संग में पप्पू आयो री। सोनोटेक में लुक्का जाको नाम कहायो। कम्मो, तो मैं जाऊं? अरे, मैंने कहा ना, जाओ। कम्मो, मैं जाऊं? जाओ बाबा, जाओ। कम्मो, तो मैं जाऊं? What nonsense! Get out! आ गयो बेटा लुक्का? हाँ माँ, आ गयो तेल लगाए के। बेटा, बहू को ना लायो? ना माँ, कम्मो ना आई। कहा कह दई बहू ने? Get out. Get out? हाँ माँ, गेट आउट। मैं समझी ना बेटा, या को मतलब? या को मतलब है माँ, मैं होरी बाद आऊंगी। अच्छा, तो तेरो मुंह चू फूल रह्यो है? तोए पतो ना है माँ, मेरो कम्मो के बिना मन ना लगे तेल लगाए के। तो लिवा ला तो पटरानी को, चौ ना लेके आयो? ठीक है अम्मा, तू यहाँ ते जा, तू यहाँ ते जा, तू मेरे दिल के दर्द को चौ बढ़ा रही है। मैं ही तो जानू मो पे कहा बीत रही है। हे टाट वारे बाबा, तू मेरी कम्मो को जल्दी बुला दे। मैं तेरो दिन में बस दो टाइम रोटी खा के व्रत रखूंगो। अरे बेटा कामनी, ऐसे कब तक उदास बैठी रहेगी? उठ बेटा, कुछ काम वगैरह कर ले, सब ठीक हो जाएगा। तू चिंता मत कर। अगर बेटी चाहे तो सत्संग में चली जा, कुछ मन हल्का हो जाएगा तेरा। ठीक है पापा, पर मन तो नहीं कर रहा, पर जब आप कह रहे हैं तो चली जाती हूँ। हाँ बेटा, कुछ मन बहल जाएगा। अच्छे महात्मा हैं। ठीक है पापा। जीव बिन देह, नदी बिन वारी, तैसे ही नाथ, पुरुष बिन नारी। देवियो, जिस तरह से जीव के बिना देह का कोई अस्तित्व नहीं, उसी तरह से पत्नी का पति के बिना कुछ अस्तित्व नहीं। पत्नी देह है तो पति जीव, पत्नी नदी है तो पति पानी, अर्थात पत्नी पति के बिना अस्तित्वहीन है। पति एक सेना के समान है जो हर तरीके से अपनी पत्नी की रक्षा करता है। पति एक छत है जिसके नीचे पत्नी सुरक्षित रहकर अपना जीवन यापन करती है। अर्थात पति पत्नी जीवन गाड़ी के दो पहिए हैं जिनसे जीवन गाड़ी चलती है। इसलिए दोनों पहियों का ठीक होना आवश्यक है। अगर एक भी पहिया खराब हो गया तो गाड़ी मंजिल तक नहीं पहुंचती। इसलिए चाहिए दोनों पहियों का ठीक होना अनिवार्य है। पति व पत्नी में समानता होनी चाहिए। पत्नी पति को अपने अनुरूप ढाले, ये नहीं कि उसका तिरस्कार करके छोड़ दे, क्योंकि ये भारत देश है, यहाँ नारियों की महानताओं की गाथाएं गाई जाती हैं। इतिहास में मैंने पढ़ा है, जिन्होंने देश का सिर हमेशा ऊंचा रखा है। सावित्री एक लकड़हारे को ब्याही थी, पति की सेवा में अपना जीवन गुजारा और यमराज से भी अपने पति के प्राण वापस ले लिए। सीता जो राज दुलारी थी, मगर पति के कारण 14 वर्ष वन में भटकी। कथा यहाँ सभी जानते हैं। अतः नारियों को चाहिए अपने घर को स्वर्ग बनाएं और दोनों कुल की लाज रखें। पति की तरक्की में पत्नी का बहुत बड़ा हाथ होता है। नारी चाहे तो क्या से क्या कर सकती है। महारानी जी सोच रही होंगी, सारी जमीन जायदाद को हड़प लूंगी, मगर ऐसा कभी नहीं होगा। एक तिनका भी नहीं ले जा सकती, चाहे मुझे दूसरी ही जगह क्यों ना बैठानी पड़े। नहीं मौसी, ऐसा नहीं होगा, ऐसा कभी नहीं होगा। मैं प्रेमचंद की बेटी हूँ। शादी कोई गुड्डे गुड़िया का खेल नहीं जो रोज करते रहो। शादी दो आत्माओं का बंधन है जो अमर रहता है, कभी टूटता नहीं। तुम्हारी तरह नहीं जो इस घर में तीसरी जगह आई हो। ये मेरा वादा है। इस घर से मेरी डोली विदा हुई थी, अब उस घर से मेरी अर्थी निकलेगी। मैं दोनों कुलों की लाज रखूंगी और अपने घर को स्वर्ग बनाऊंगी। मैं यहाँ एक पल नहीं रुकूंगी। मैं अपने पति के पास जा रही हूँ। अरे बेटा, ये क्या? कहाँ की तैयारी कर रही हो और कहाँ जा रही हो? पापा, मैं वहीं जा रही हूँ जहाँ तुमने अपनी बेटी की डोली विदा की थी। वो ही मेरा असली घर है। मुझे माफ कर देना पापा, मैं जा रही हूँ। हाँ जा बेटा, ईश्वर तुझे हमेशा खुश रखे। अरे, मेरी कम्मो आ गई, कम्मो, तू आ गई, मेरी चम्मच आ गई, मेरी कम्मो आ गई। मोए पतो ही, कम्मो मेरे बिना रह ना सके, मोए पतो ही ना रह सके। हाँ नाथ, मैं अपने घर आ गई हूँ, मैं अपने घर आ गई हूँ। ये क्या हाल बना रखा है? जाओ, नहा धो लो, मैं आपके लिए चाय बना कर लाती हूँ। अरे बेटा कम्मो। माता जी, मुझे माफ कर दो। मैं पढ़ाई लिखाई के घमंड में पति व सास की इज्जत करना भूल गई थी। मुझे माफ कर दो माता जी, मुझे माफ कर दो। ना बेटा, ऐसो मत कहे। सवेरे को भूलो, सांझ को घर आ जावे, वा भूलो ना कहवे। माता जी, अब मैं तुम्हारी हर बात मानूंगी। बेटा, मैं घेर पे हो आऊं, तू आराम कर। देखिए, मैं आपके लिए क्या लाई हूँ। ए, गी तो किताब है। हाँ, अब मैं तुम्हें पढ़ाऊंगी। अच्छा, पढ़ा मोकू। चलो बोलो, ऐ। ए। आ। आ। ए। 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 वी। ही। वी बाबा, वी। बी। बोलो, बन। अन। वन। मन। वन। वन। हाँ, बोलो, टू। हु। नहीं बाबू, to. B. To. To. हाँ। अच्छा, अब मैं पढ़ गो। अब तुम इसे रोज पढ़ा करो। ठीक है, मैं रोज पढ़ूंगो। ए, लिसन। Yes darling. आपको मालूम है कि आज क्या है? My sweet darling, आज का दिन कैसे भूल सकता हूँ? आज के दिन तो तुम जैसी लक्ष्मी मेरी लाइफ पार्टनर बनी थी। आज के दिन तो मैं तुम्हें तोहफा दूंगा। I love you. I love you too. भगवान ऐसी लक्ष्मी सी बहू सबको दे।